संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया व्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलहू और बेल आइकन के बटन ला क्लिक कर दू। तो संगवारी हो, अभी आहूँ मैं कोचिंग, और कोचिंग में कृति आहे बहुत दिन बाद। भयंकर घाव घूमे हस ना कृति? हाँ, सब संगवारी हो। और ये दीदी मोर पानी बॉटल पियत हे, खतम करने वाला है मोर पानी ला। नानचुक बेचारा के जीव है, देखो। अउ दीदी मन करत हे, कंप्यूटर ऑन करिस हे, अभी मन पढ़त हे, ओकर बाद हमन ह अभी जर्नल एंट्री वगैरह करबो। नया नया और मोर भी कंप्यूटर स्टार्ट हो। तो संगवारी हो, अभी मैं जावत हूँ अपन काम, जहाँ मोला जाना है वहाँ पर। और यहाँ पर कृति डरावत हे मोर सन बैठे बर। चलो, ये भी जात हे मोर छोड़ के घर, मत जान कृति। और संगवारी, हमन भैया और दीदी दोनों सन हमन ह आ हवन अभी नाश्ता करे बर। पूड़ी सब्जी बनत हेवे और थोड़ा भीड़ हेवे, एती भीड़ नहीं हेवे। इडली डोसा के एती का है भीड़? डोसा भीड़ नहीं, व्लॉग बना दे करो। ए संगवारी हो, हमर जीजा भी बोलथो, भैया भी बोलथो, दोनों हरे। अरे दीदी हरे हमर प्रिय। संगवारी हो, अभी हमन आ गे हन काम में, अपन वेशभूषा अपन पहिन ले हन, और एमन भी है साथ में, दीदी दोनों झन अभी नया आहे मन ह, और ये तो पहली से जानते छो, एकर सन रील्स भी बना हो। और ये दे संगवारी, हमर काम बुता चालू हो गए हे, और ये बाबा मन बैठे हैं, और ये मोर बैग। तो संगवारी हो, चलथन। हाँ संगवारी हो, हमन अटेंडेंस लगाए बर खड़े हो रही हवन, और हमर मन के बैग हे थे। एमन सब झन बड़े मम्मी लेवत हे फोटो। ए दे। बड़बड़ बड़बड़ करत कहाँ संगवारी हो, एमन तीनों झन, चारों झन मोर मजाक उड़ावत हे। संगवारी हो, आ गे हो मैं अपन ड्यूटी उटी करके, और बहुत धूप रहिस हेवे आज, त आ हो तुरंते नहाए वहाए हो। और अभी फ्रेश हो, सोचे रील्स बनाए बर जाहूँ इसी करके। तो फिर देख सकथो मम्मी करत हे ब्लाउज कटिंग, और तहुल गर्मी लगथे ना माँ? तो संगवारी हो, पहली ओकर सिलत रहिस मम्मी ह, अब यहाँ पास सिलथे। ये दे, गर्मी लगत कि नहीं लगत? नहीं लगत हे। और संगवारी हो, देख सकथो ऊपर में लगे हेवे, का बोलथे, कारपेट। मतलब कारपेट नो, और संगवारी हो, इसी मतलब हरा वाले कारपेट जो रहथे ना, वैसी टाइप के, धूप मत आए करके, लेकिन ये लगाए से ज्यादा गर्मी लगत ना माँ। अउ देखथन संगवारी हो, मोर बहिनी का करत हे। तो संगवारी हो, मोर बहिनी आज करत हेवे निबंध, लिखत हेवे। अउ ये दे, कैसे लगत राइटिंग, कमेंट में बताहू, बढ़िया लगत हेवे। चल ना, बनाबो वीडियो। संगवारी हो, खाली एला मैं भी अपन वीडियो बनाए बर कथों ना, तहान एकर का बोलों अब मैं एला। खाली अभी संगवारी हो, एकर 11वीं निकलिस हे, पढ़े धर ले हेवे। हाँ, अभी गर्मी छुट्टी लगे हे त, अउ एक कंचा वीडियो बना दे कहात हो त एकर हे होवत हे। संगवारी हो, देख सकथो मैं बना हूँ ये वाले वीडियो मन ला, है ना? और कैसे लगत हे कमेंट में बताओ। और भी रील्स हे, ओला आप मन ह मोर इंस्टाग्राम आईडी में जाके देख लो संगवारी हो, ठीक है? हमन बना हन रील्स, अच्छा लगत रहिस हे, बैकग्राउंड भी अच्छा आवत रहिस हे, काबर कि नया मोबाइल हे ना करके, वाले मोबाइल में थोड़ा से डाउन होवत रहिस हे, है ना? तो संगवारी हो, अभी हमन ह करत हन पढ़ाई, काबर कि मोर फिर से CIA 2 स्टार्ट होने वाला है और मैं करत हूँ पढ़ाई। और देख सकथो मम्मी का करत हे, मम्मी बनात हे तुमा ना मम्मी, तुमा सब्जी संगवारी हो, गोल लौकी बोलथे ना, उही हरे काटत हेवे अभी मम्मी ह। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, देखथन आगे आगे का होथे और पापा हमर का लाथे खाए बर। तो संगवारी हो, आप मन ला बोले रहो ना कि पापा आही तो कुछ लाही करके, है ना? तो हमन थोड़ा लेट गे रहे हमन बिस्तर में, और पापा ला हे आइसक्रीम, और मोर भाई आ गए फिर से। आप मन ला बताए रहो ना मिनी ब्लॉग के द्वारा, आप मन देखे नहीं हो तो डिस्क्रिप्शन में लिंक दे दूँ वो दिन वाले ना बिट्टू। अब आज भी वही संगवारी हो, आइसक्रीम लाए हमन हा। तो रोज 10 बजे, 11 बजे रात को हमन रोज आइसक्रीम खाथन ना मधु। तो कैसे फील होता है? एक नंबर लगथे संगवारी हो, जो चोकोबार रथे ना, ओकर से अच्छा ये कुल्फी टाइप के रथे। एक ठन कितना, 10 रुपये मिलथे ना? एक ठन 10, 15, एक 15 रुपये मिलथे संगवारी हो, लेकिन एकदम जबरदस्त है। 10 रुपये मिलथे ना रे, वो दिन में भी खाओ। 10 रुपये मिलथे संगवारी, ज़्यादा महंगा नहीं, आप मन भी खात हो, है ना? तो फिर संगवारी, आज का ब्लॉग इतना ही और मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो अभी के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।